आज बापू रामराव महाराजेन 12 दन वेगे, सवार 13वो दन। हमारे प्रत्येक तांडेमा, हमारे समाजेमा आज बापू नामेर गजर करेवाळो छ। आज ओ नामेरो नामदान वेवाळो छ, सवार प्रत्येक तांडे हमारे समाजेमा अन्नदान वेवाळो छ। आज हमारो बंजारा समाजेरो धर्मगुरु दाता हमार रामरावजी महाराज, हमारे समाजे सारू निरंकारी ब्रह्मचारी रेवाळो, योगी महान संत सेवाभायारो अवतारी, हमारो तपे श्री रामरावजी महाराज आज समाजे माईती चलेगो प्यारे भाइयो। आज हमारे समाजेन कळहळ लागरी छ। आज हमारो महान संत हमारे समाजे माईती जायेर बाद आज हमारे समाजेन दुःख कळरो छ, संत काई छ कळरो छ। आज प्रत्येक तांडेन बापू नामेर गजर वेरो छ, सवार महाप्रसाद वेरो छ। तो क्षेत्र मारो मंडळ परिचय छ। हरिभक्त पारायण सुरेश महाराज कळंबा बोडखे, असे हमारो जिलकरी महेश महाराज कळंबा बोडखे, असे हमारो जिलकरी अंबादास राठोड राहणार धानोरा, असे हमारो थाळीवादक साबराव महाराज मंगळूपीर, असे हमारो कैलास भाऊ राठोड राहणार धानोरा, हमारो डगाकरे हमारो जुनो मंडळ साथीदार, असे हमारो मंडळ साथीदार गणेश जाधव कोंढाळा, ई मार मंडळ परिचय छ। अन मारो मोबाईल नंबर छ 9822522392। तो प्यारे भाइयो, आज हमारे कार्यक्रम नियोजक हमारा आर.के. भाऊ राठोड, राहणार धानोरा, असे तर हमारो खेमसिंग भाऊ राठोड धानोरा, असे तर हमारो उत्तम भाऊ राठोड धानोरा, असे तर हमारो तांडेरो नायक शेषराव चव्हाण धानोरा नायक ए कार्यक्रम नियोजन कीदो छ। असे हमारा सबंध गावकरी पंचमंडळी, मार बेटी दोघ, मार माता पिता आणि शेर पाव दसणे ताई म भजनेन सुरुवात करू छु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। तम गुरु छो, म तमार चेला छु। आणि मारे कमल मुखे माईती शब्द शब्द माफी मांगू, मार भजनेन सुरुवात करू छु। सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबे मातो की जय। जय श्री रामराव महाराज की जय। महाराज की जय। बोल रे भाई सब संतन की जय। आदिमाशक्ती संत सेवादास महाराज, याडी जगदंबा मर्यामा, संत गुरु हमारो रामरावजी महाराज, ए मार बंजारा समाजेर कुलदेव छ। एनुन बलायचे हमारे भजनेन सुरुवात वेनी। दी शब्देम गणना किर मलान गणेश आपण भजनेन सुरुवात करे छ। कारण के छ, गण मोरिया, गण मोरिया, ए पार्वती रो पोरिया। हा भाई हो। मारे बदने माया दो। आदो, आदो, आदो। मला दादा बुद्धि दे दो। हा जोडी वा। ई तारे न मेरो तगारियो। वेगळं नायका। हाव। तारे कन तिन्ही तालेर चाबी छ। देख रे, देख। तर काय करविता तुझी? अरे वा। हम तेच कारण छा। हा। सद्गुरु दाताची। देख रे। तोन बलाय शिवाय भजन कार्यक्रम सुरुवात वेनी। तुझीच कामे सुरुवात वेनी। तो बाबा, हा। लगेच आपण भजन सुरुवात करेल छ। अरे वा। कारण के छ। हा। सेवा भाया तारे नामेती। ए आई मा तारे नामेती। मारू तुकारी रे। तारे नामेती। ए तारे नामेती। खरोखर हमारो सेवादास महाराज असे कार्य करगो। एन कच भक्ती। एन कच भक्ती प्यारे भाइयो। नाहीतर भक्ती किधर भी भागती कच। भक्ति भक्ति क्या कहते हैं और भक्ति में कुछ मौका है। बीच सत्संग की भक्ति कहते और कुछ धोखा है। ए संत असे कार्य करन चले गे और वो नाम सदा अमर जगे में रे। कारण के छ, सेवा भाया तारे नामेती, ए आई वा तारे नामेती, मारू तुकारी रे। ए बाला बाजो तारे नामेती, ए काळा तारे नामेती। असो कार्य करेवाळो हमारो संत सेवादास महाराज। देख रे देख। एन कच संत, संतेर कोनी लागो अंत। कोनी लागो अंत। हम संत देखते रे छा। हो। अबे लगन हमने संतेर अंत कोनी कळो छ। कोनी लागो रा। पण हमारे समाजेम संत बनावो सेवादास महाराज। देख रे देख। वसे तो हमारो रामरावजी महाराज। हो। असे संतेर महिमा अपार छ। अपार छ। आणि असो संत आपण मळेवाळा छेनी। जरूर मळे। खरं के छ? हो। आणि सेवा भाया तारे नामेती। ए आई वा तारे नामेती। मारू तुकारी रे। ए बाला बाजे तारे नामेती। ए बाला बाजे तारे नामेती। कोनी अंत। एन भक्ति, नाहीतर भक्ति किधर भी भागती कछ। भक्ति भक्ति क्या करते यारो, भक्ति में कुछ मौका है। 20 दासन की भक्ति किया तो और कुछ धोखा है। भक्ति बस किधर भी भागती कछ। असो संत चाव छ रे, ओर नाम जगेम वे जाव छ। ओसे तर हमार महान संत रामरावजी महाराज आज समाजेमाती चलो गो। ओर वाणी आपण गायन मेलगो प्यारे भाइयो। कारण केसा नीला कळेनी तारी राम राया। ए माया कळेनी तारी। नीला कळेनी तारी राम राया। ए माया कळेनी तारी। घर बापू जन्मेना। समाजेम प्रसिद्ध तू तो वदारो। आज नीला कळेनी तारी राम राया, माया कळेनी तारी। नीला कळेनी तारी राम राया। माया कळेनी तारी। आज सेवा दासेरो अवतारी हमारो रामरावजी महाराज। बाबो, असो योगी संत बणे सारू परशुराम बापू घर जन्मेन आयो। याडी पुतळावन जन्मेन लाई। असो अनमोल लाल हिरा जन्मेन लाई। असो महान संत बंजारा समाजेम घडाई। याडी बापेर पुण्याई चाव छ र। ओर पग धोळीम दकाव छ। याडी बापेर पुण्याई चाव छ। ओर उदरेन लाल एक जन्मेन आव छ। आज मारी पुतळा याडी, बाप परशुराम असो लाल जन्मेन लाय। असो संत योगी म्हणेवाळो छेनी रा। जना पहिला वर्गेरी किदो तयारी। याडी पुतळावर लार लेरी। पहिला वर्गेम बापू किदो तयारी। याडी पुतळावर लार लेरी। आज नीला कळेनी तारी रो। माया कळेनी तारी। नीला कळेनी तारी रो। वा भाई वा। माया कळेनी तारी। बापू परशुराम शाळेर माई बापून नाम नाक दिनो। याडी पुतळा समजान केना की बेटा, तोन शाळेम जाणू लागत छ। ओ तन शाळेम चलो गो। शाळेम जार बाद रामराव महाराज नाना तरा वतेती सुरुवात किदो। नाना तरार खेळ करे लगो। विद्यार्थी सोबत मजाक करे लगो। का की ओन भक्ती दकाळेर। जना सारी तांडेर लोक कच परशुराम बापून, तारो रामराव शाळेम स्वतः शिकरो कोनी। हमारे हिसाबेन शिके कोनी देरो। एन मना कलागो। जना परशुराम बापू रामराव महाराजेन कन बलाताणी ओन मनावच, बेटा, तोन शाळा शिकणू लागच। बापू, शाळा शिकणू लागच करताणी रामराव महाराजेर देखो भक्ती कतेती सुरुवात वी छ रा। जन करण केच, नीला कळेनी तारी राम राया। वा भाई वा। बांध दिनो बापून खंबेती दन। परशुरामेन बांध दिनो रामरायान खंबेती दन। ओ नीला कळेनी तारी रो। आज नीला कळेनी तारी रो। वा भाई वा। ओ समयन बाप परशुरामेन रीस आवगी। बाप बाळेन खांबेती बांधिनो। रामराव महाराजेन खांबेती बांधे बराबर लालो चटक अंगारे बळगो। अंगारे तसो देसाय लगो। जना देवी जगदंबा ओरो रूपाती काई। रामराव सारू याडी धाटी आई। देवी जगदंबा ओरो रूपाती काई। रामराव सारू पडले चितवा ताई। ओ नीला कळेनी तारी रामराया। माया कळेनी तारी। नीला कळेनी तारी रो। वा भाई वा। माया कळेनी तारी। लागी। आज मारे भक्तेन मारच क लागो। एर वंशेन डाग लागच क लागो। ओ दन असली रूप लेताईन जका जोन रामराव माई परवासी वेगी। अन ओ दन याडी जगदंबारो रूप दकाळ दिनी। केरे सारू? संते सारू, भक्ते सारू, रामराव महाराजे सारू। बाप परशुराम विचार करे लगो। आदि माया शक्तीरो रूप दकारो छ। ई तो महान संत दकारोच क लागो। दोई हात जोडो रामराया रे। अरे केवढा रे बेटा आज तोन। भाई बोला। ए दोई हात जोडो रामराया रे। अरे बोले। ए धने केवढा रे बेटा आज तोन। बोल बेटे बोल। लीला कळेनी तारी रामराया। राया कळेनी तारी। लीला कळेनी तारी रामराया। वा भाई वा। माया कळेनी तारी रे। सो तारो बाप परशुराम महाराज दोई हात जोडन उभरे गो। रामराव महाराजेन कच, बेटा, एक योगी संत बण्यावळो छी। बेटा, मारे समाजेम महान संत बण्यावळो छी। पूरो समाजेर संरक्षण करेवाळो छी। वोज दन वो बापून वात कळगी। मारी याडी काई केरी, मारा बाप काई केरी छ रे। जना निरंकारी ब्रह्मचारी, आतो रामराया बडो अवतारी। ए निरंकारी उतो ब्रह्मचारी। आतो रामराज बडो अवतारी। ओ लीला कळेनी तारी रो। माया कळेनी तारी। आज लीला कळेनी तारी रो। वा भाई वा। माया कळेनी तारी रे। हो, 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 हो। वोज दन महाराज विचार कर लिदो। मारी याडी बापेर शब्द अनमोल छ क लागो। अन ये शब्देन म पाळेवाळो छू क लागो। समाजे सारू निरंकारी ब्रह्मचारी रेवाळा मारे योगी। आज बापू रामरावजी महाराज आज मार समाजे सारू निरंकारी रेन चलो गो। असो योगी संत मळेवाळो छेनी। शिवा भाया केगो तो, जाणजो छाणजो, पच पैचाणजो। हमनेन ये वातेर आज लगन वात कोनी कळी। आज प्रत्येक दाणेर आज हमनेन जाणे वात विचार पडगो। प्रत्येक दाणे वातेर विचार हेरो छ। आज बापू नामेर प्रत्येक दाणेम गजर हेरो छ। आज मार समाज जागो। आज हमारो हीरा संत चलो गो। असो योगी मळेवाळो छेनी कताईन। जना असो योगी संत लाय सारू आपण एक येणो लागच रे। खरं पूछू। मो पवार गौता दिवाणी। अरे तरी बाबा संत मळेनी। भोळो दास गौतवाणी। अरे तरी बाबा योगी मळेनी। आज लीला कळेनी तारी रो। माया कळेनी तारी। लीला कळेनी तारी रो। वा भाई वा। माया कळेनी तारी रे। हो, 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 हो। एन संत कच, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, हाच प्रेम जगाचा विसावा। असो योगी बणजो। बण सको छो। संत कच, केले अनुदेवनादी केले सारू वागणू लागच हो। करन भजन कुछ। लाखेती रे का कोटीती गोरमाटीरी जोड तम एकीती। गोरमाटीरी जोड तम एकीती। लाखेती रे का कोटीती। लाखेती रे तम कोटीती, गोरमाटीरी जोड तम एकीती। बंजारारी जोड तम एकीती। मारो समाज, लाखेती छो रे तम कोटीती, गोरमाटीरी जोड तम आज एकीती रेरो समय छ। आणि बोल रामरावजी महाराज एक छ। कारण के छ रे? लाखेती रे का कोटीती गोर। लाखेती रे का कोटीती गोरमाटीरी जोड तम एकीती। हा, हा। माटीरी जोड तम एकीती। करू रामराव बापू केरो समाधान। नीती धर्मेती तम रिजो तांडेमा। संत रामराया केना केरो समाधान। दान को। अरे वा। व्यसनेती सावध वेजाव। हो। याडी बापेर सेवा करो। हा, हा। भाई भाई मेळ रे दो। एक रे रे दो। तांडे संगत रे दो। अरे वा। रामराव महाराज केगो, जत रिये संगत कला वतच गामो गाम रिये पंगत। अरे वा। आज समाजेर संगत, एक रे। आज तांडे तांडे रिये पंगत। अरे वा। आज हमने समाज बापूरो बोल हमने आज कळो छ। अरे वा। कारण आज हमार प्रत्येक तांडे बापू नामेर गजर वेरो छ। करताईन, अरे, अरे, सेवा स्वामी। अरे, अरे, सेवा स्वामी। कोण हमारी राम रामी। कोण हमारी राम रामी। नाम लेनी मनिया हरामी। नाम लेनी मनिया हरामी। ए मनियान राम नामे वकडावो। ए मनियान राम नामे वकडावो। ए नारी नारी लागरो चाळो। नारी नारी लागरो चाळो। कटना थोडा रेगो सेवा। गोरदारी वाटे जो। जय सेवालाल।